সোনকালে আহিলো নাকি बाबा दे अल्लाह के नाम पे दे बाबा दे बाबा दे बाबा दे खुसरा नहीं रे दे बाबा दे बाबा दे खुसरा दे बोतल दे बाबा दे बाबा हुजूरा नहीं बाबा अपने जाओ परे बाबा हुजूरा नहीं बाबा अपने जाओ परे दे बाबा दे मोटा मोटी का हो यार ठक बोलो ठक बाबा মন নিচিনা টেলেন্টেড ভিখাৰী পৃথিৱীত আৰু কোনোৱে নাই ময়ে ফাৰ্ষ্ট ময়ে লাষ্ট বাবা বাবা দে मोर एरिया भिखुरी बाइसे बेटा मोर एरिया जाहि मोके दाद दिखा रो दातो दाद दिया सुरो কি হবে তোর সাইড হওয়া করবরা চলা তোই সাইড হই যা ইয়ার পুরা মই আৰু সাইড কি হম আকো তুমি মোর আগত আছা তুমি সাইড হৈ যোৱা আবে এটো মোর এরিয়া ইয়াত মোর বাহিরে কোনো ভিক্ষা খুঁজব নোৱাৰি ভালে ভালে কইছো কালটি হৈ যা ইয়ার পুরা নহলে কিন্তু কথা বে আছে क्यों भय লাগিছে দেখি अरे एरिया तो कुकुर का होता है ना शेर का पूरा जंगल होता है अबे शेर भाई तेनले जंगलत जुआ जंगलत भिक्षा खुजा अरे पागल तो ग्लास दिया सब बुझी न पवा नेकी बेटा पागल কইছো ইয়াতে পুতি থম अबे तोय मक पुति थब लगा हले दम লাগে दम हेतु दम मुर আছে दम अबे तो निसिना पागल भिखारी मी बहुत चाइছো साइड हि जयार পৰা को पागल जगला बारो बा खुना सुन खुना কি হইছে তোহতৰ ভিখাৰী হি মারামারি কৰি আছা যে তই কোন বে তই কোন মেরা খোৱালা দাদা শুনা শুন ওই শুনা আতয় শুনা শুনা তই ভিখাৰী কেসাল কৰি লাভ নাই মিলাই লোৱা এটা কাম কৰা তুমি ইয়াতে বহা আৰু শুনা যাৰে টেলেন্ট বেছি হিয়ে ভিক্ষা পাব ৰাইজৰ পৰা ओके ओके बाय वहाँ तुम क्या था तुम जा दो ओ हुजूर मेरा गुजूर तुम्ही ने मेरी जिंदगी खराब की है तुम्ही ने मेरी जिंदगी आजा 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 एक बार आजा मुस्कुराने की वजह तुम हो गुनगुनाने आजा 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 की वजह तुम हो आजा आजा दिल नहीं लगता नहीं लगता Oh no
দে বাবা